हेलो गाइस, जय जोहार, जय छत्तीसगढ़ अउ संगवारी मन ला राम राम। त आज मैं जावत हों गुंडरदेही अपन संगवारी सन, मोला थोड़ा से कुछ काम हे अउ मोर संगवारी ल भी काम हे। त संगवारी सन गाड़ी में बैठ के मैं निकल गेंव गुंडरदेही जाए बर। अउ ये हरे हमर गांव के पानी टंकी, जेला बने 2-3 साल हो गे, लेकिन आज तक एक बूंद पानी नइ आए हे। ओकर बाद हमन पहुंच गेन भाटागांव। अउ ये हरे भाटागांव के बड़े नहर, जे ह बालोद जिला के तांदुला डैम से निकले हे अउ भिलाई स्टील प्लांट में पानी पहुंचाथे। अच्छा। फिर थोड़ा देर के बाद पहुंच गेन हमन गुंडरदेही रेलवे क्रॉसिंग के पास। अउ अभी ट्रेन आने वाला हे संगवारी हो, त फाटक बंद हे। अउ एती हमन वेट करत खड़े हन। अउ ये हरे हमर भूतपूर्व विधायक राजेंद्र राय के बंगला। अउ एती ट्रेन आने वाला हे संगवारी हो। फाटक खुले के बाद ट्रैफिक में हमन आराम से क्रॉस करत हन। Thanks. Love you. Crossing ले निकले के बाद हमन आ गेन कर्मा माता कॉलेज गुंडरदेही। इहाँ ले मोला एमए फाइनल के सर्टिफिकेट लेगना हे। अउ ये हरे कर्मा कॉलेज के स्टूडेंट मन के लेखा जोखा, जे पेपर में छपे हे, ओला एती काट काट के चिपका दे हे। अउ ये हरे सर्टिफिकेट एमए फाइनल के। अब ये सर्टिफिकेट ला दे बर आनाकानी करत रहिसे, काबर कि मैं ह प्रवेश पत्र ला लेगे बर भुला गे रहेंव। ओकर बाद दोस्त के काम निपटा के हमन निकल गेन अपन दूसरा काम बर। फिर हमन कृषि केंद्र के दुकान चल देन साग भाजी के बीजा ले बर। दे दे भैया, ये दे जरी बीजा अउ लाल भाजी किसका? लाल भाजी 10-10 के। ओकर बाद आ गेन हमन गन्ना रस वाले कर गन्ना रस पिए बर। एती मोर संगवारी गन्ना रस ला लाए बर गे हे। एती गन्ना रस में नमक मसाला डाल के पाइप में ओला मनमानी हलात रहेंव मैं हा। मन नहीं, कौन नहीं पिए पाइप में। मगर क्यों? तहन जनम जनम के पनपियासू असन सब्बो गन्ना रस ला ढोंक ढोंक के पी डरेंव मैं हा। ओकर बाद एदे फल वाले भैया के सब्बो फल मन एकदम मस्त दिखत रहिसे, एकदम ताजा ताजा। अउ सब्बो के रेट मन ला पूछे के बाद हमन एको ठन ला नइ लेन। अबे साले। अउ फिर हमन निकल गेन घर जाए बर। अउ एती लगथे फिर से ट्रेन आवत हे, तेकर कारण एकदम ज्यादा ट्रैफिक जाम हे। अउ एती माई लोगन ह कैमरा ल देख के अइसे लुकात हे, जानो मानो अपन कोई दूसरा डौका सन घूमत हे। अउ एती खतरनाक लंबा लाइन लगे हे गाड़ी मन के, लेकिन हमन तो फटफटी गाड़ी में हन, त सड़क के तीरे तीर हमन भूस ले निकल गेन। अउ बड़े गाड़ी वाले मन ह दांत ल निपोरो। अउ फिर मैं आ गेंव घर संगवारी हो, अउ मोर ब्लॉग यहीं पे समाप्त। खत्म।